नमस्ते प्रणाम हरण महादेव। कैसन बनी रहुआ सगर गाना अपने ही भाई के रिलीज हो चुकल बा रिधि म्यूजिक वर्ल्ड से खटौर मिले आवा खटौर में जान बानी खरिहानी में बहुत ही जबरदस्त गाना रहुआ सबके ढेर प्यार आशीर्वाद मिल रहा बा। गाना के बहुत जल्दी बहुत ही सुपर हिट गाना बा। रितेश पांडे नेहा राज जी के प्रकाश परदेसी नन्हे कवि जी गाना के लिखले बनी ADR जी म्यूजिक के दिले बनी। बहुत ही मस्त गाना सुन के मजा आ गई। रिधि म्यूजिक वर्ल्ड पर रहुआ सब जाइए और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी क्या कि गाना बहुत ही मस्त गाना बा। कटनी यानी खरियानी के गाना बा, लयदारी गाना बा। तो रउआ सब हम चाहें कि ढेर सारा प्यार आशीर्वाद दी गाना का। और हमार स्वागत बा रउआ सबकी PKP भोजपुरी यूट्यूब चैनल में। ई वीडियो के इतना शेयर करी कि ताकि रितेश पांडे जी के फैन के पास ये वीडियो पहुँचे, वहाँ सब लोग के देख सकी। वीडियो बहुत ही ज़बरदस्त गाना देख के सुन के मज़ा आ गई वीडियो के। तो वीडियो भी बहुत काजल यानी शिल्पी रगवानी जी वीडियो में काम कैले बनी। बहुत ही ज़बरदस्त वीडियो। तो रउआ सबको हम जानते नहीं कि ढेर सारा पसंद आई वीडियो। तो रउआ सब ढेर सारा पसंद करम ई वीडियो के, ढेर सारा शेयर करम। भैया रितेश पांडे के वीडियो देख के मज़ा आ गई। रउआ सब भी अगर नहीं देख लेते वीडियो के जरूर देखी। रिधि म्यूजिक वर्ल्ड से ये वीडियो के रिलीज कल गई बा। आज ही सुबह 6:15 पर ये गाना के रिलीज कल गई। तो रउआ सब सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। प्रणाम।